टांग के ले जाए DJ संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। आइल बारू नाचे इंग्लिश जन झार सुन ना आइल बारू नाचे इंग्लिश जन झार हमारा के छोड़ लाइन दूसरा भजन मार चल जाई बोली के हुना बोली रात भर नचाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई आइल बारू नाचे इंग्लिश जन झार आइल बारू नाचे इंग्लिश जन झार हमारा के छोड़ लाइन दूसरा भजन मार चल जाई बोली के हुना बोली रात भर नचाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई DJ संदीप राजनीति तमकुरी राज कुशीनगर। Recording Studio अपना के बुझेलू एयरटेल के टावर पता चल जाई का होला कुरमी के पावर बुझते नहीं अपना के बुझेलू एयरटेल के टावर पता चल जाई का होला कुरमी के पावर बहिया में धई के गलिया पलेले हमकी ढोरी में तोहारा खोद बनत दसदी भाग्यलू के ने सटहे ने पाजा में हम उठाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई कुर्मियान के हटोला बबे टांग के ले जाई DJ संदीप राजनीति गाजीपुर हारी ओम नगर। अनिला नारी तो के लगी है हो मारे दस ढीला कर दी है भोला लाल प्यारे अमित तिवारी तो के लगी है हो मारे दस ढीला कर दी है भोला लाल प्यारे शंभू सुशील के बतिया लो तुमा ना तो 5 मिनट में लुटा जाई सामा मोबाइल नंबर 95 010 51 335।